ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग संध्या तिवारी के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह देश ल मौसम के हर स्थिति ले निपटे म सक्षम अउ क्लाइमेट स्मार्ट राष्ट्र बनाए बर मिशन मौसम के करिन शुभारंभ। बलरामपुर जिला म आज ले तीन दिवसीय तातापानी महोत्सव शुरू, मुख्यमंत्री ह करिन शुभारंभ। अउ उपराष्ट्रपति जगदीप धनखड़ ह काली गुरु घासीदास केंद्रीय विश्वविद्यालय के दीक्षांत समारोह म माई पहुना के रूप म होही शामिल। अब समाचार विस्तार ले। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह देश ल मौसम के हर स्थिति ले निपटे म सक्षम अउ क्लाइमेट स्मार्ट राष्ट्र बनाए बर मिशन मौसम के आज शुभारंभ करिन। ये कार्यक्रम नई दिल्ली के भारत मंडपम में भारतीय मौसम विभाग के 150वां स्थापना दिवस म राखे गिस। ये मौका म प्रधानमंत्री ह कहिन हे कि मिशन मौसम एक स्थायी अउ भविष्य बर तैयार राष्ट्र के निर्माण के दिशा म भारत के प्रतिबद्धता के प्रमाण हरय। बलरामपुर जिला म आज ले तातापानी महोत्सव के शुरुआत होइस। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह तीन दिवसीय महोत्सव के शुभारंभ करिन। ये मौका म मुख्यमंत्री ह जिला म 177 करोड़ रुपया ले जादा के 198 विकास काम के लोकार्पण अउ भूमि पूजन करिन। कार्यक्रम म मुख्यमंत्री ह कई ठिन घोषणा करिन। मुख्यमंत्री ह तातापानी स्थित तपेश्वर महादेव मंदिर म पूजा पाठ करिन। एखर बाद ओमन मुख्यमंत्री कन्या विवाह योजना के अंतर्गत सामूहिक विवाह कार्यक्रम म शामिल होइन। संगे संग ओमन आने आने विभाग डहार ले लगाए गे विकास काम के प्रदर्शनी घलो देखिन। गुरु घासीदास केंद्रीय विश्वविद्यालय के दीक्षांत समारोह म शामिल होए बर उपराष्ट्रपति जगदीप धनखड़ काली 15 जनवरी के बिलासपुर पहुंचही। उपराष्ट्रपति ह गुरु घासीदास विश्वविद्यालय के 11वां दीक्षांत समारोह म माई पहुना के रूप म शामिल होही। ये दौरान विश्वविद्यालय के कुलपति प्रोफेसर आलोक कुमार चक्रवाल विश्वविद्यालय के सालाना प्रतिवेदन प्रस्तुत करही। समारोह म अति विशिष्ट अतिथि के रूप म राज्यपाल रमेन डेका अउ विशिष्ट अतिथि के रूप म मुख्यमंत्री विष्णुदेव साय शामिल होही। दीक्षांत समारोह म बछर 2022-23 अउ 23-24 म आने-आने परीक्षा म पास होए 177 विद्यार्थी मन ल स्वर्ण पदक दे जाही। उहें, दू छात्रा मन ल गुरु घासीदास पदक ले सम्मानित घलो करे जाही। छत्तीसगढ़ state power distribution company limited डहार ले उपभोक्ता मन बर बिजली मितान बॉट के सुविधा शुरू करे जावत हे। वितरण कंपनी के प्रबंधक निदेशक भीम सिंह कंवर ह जम्मो उपभोक्ता मन ले ये सुविधा के लाभ उठाए के अपील करे हे। व्हाट्सएप बॉट के उपयोग करइया पावर कंपनी के व्हाट्सएप बॉट नंबर 9425551912 म हाय लिख के भेजना होही। उहें, वेब बॉट के उपयोग करे बर डिस्ट्रीब्यूशन कंपनी के वेबसाइट cspdcl.co.in म विजिट करना होही। बिजली मितान बॉट के माध्यम ले उपभोक्ता बिजली आपूर्ति, ट्रांसफार्मर खराबी अउ बिजली दुर्घटना ले जुड़े शिकायत आसानी ले दर्ज करा सकत हे। कोनो उपभोक्ता ला अपन बकाया राशि, अंतिम बिल अउ अंतिम भुगतान के बारे म जानना हे, त ओमन घलो बिजली मितान बॉट के माध्यम ले जानकारी ले सकत हे। भारतीय जनता पार्टी के रायपुर स्थित प्रदेश कार्यालय कुशाभाऊ ठाकरे परिसर म आज प्रेस वार्ता आयोजित करे गिस। मीडिया ला संबोधित करत प्रदेश भाजपा अध्यक्ष किरण सिंह देव ह कहिन हे कि पार्टी अनारक्षित सीट म पिछड़ा वर्ग ला जादा मौका दिही। ओमन कहिन हे कि एखर ले पहिली के स्थिति बहाल रही अउ पिछड़ा वर्ग के प्रतिनिधित्व म कोनो प्रकार के कोनो कमी नइ आही। ये दौरान प्रदेश भाजपा अध्यक्ष आने-आने मुद्दा ला लेके कांग्रेस ऊपर निशाना साधिन। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह बीजापुर के पत्रकार मुकेश चंद्राकर के मौत के बाद उंखर परिवार वाले मन ला 10 लाख रुपया के सहायता राशि दे के घोषणा करिन हे। संगे संग ओमन उंखर नाम म पत्रकार भवन बनाए के घलो बात कहिन। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आघू बाढ़बो बांचे समाचार कोति। प्रयागराज के महाकुंभ म मकर संक्रांति म आज करोड़ों श्रद्धालु मन ह अमृत स्नान करिन अउ त्रिवेणी संगम म आस्था के डुबकी लगाइन। पवित्र स्नान के बाद श्रद्धालु मन ह घाट म पूजा पाठ अउ अनुष्ठान करिन। आज मकर संक्रांति होय के सेती बिहनिया ले बड़ संख्या म लोगन मन ह गंगा आरती म भाग लीन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह आज मकर संक्रांति के परब म महाकुंभ म पहिली अमृत स्नान म भाग ले बर श्रद्धालु मन ल बधाई दीन। महाकुंभ के दौरान प्रयागराज जवैया यात्री मन ल सुविधा दे बर दक्षिण पूर्व मध्य रेलवे डहार ले 28 फेरा बर पांच जोड़ी कुंभ मेला स्पेशल ट्रेन चलाए जावत हे। दुर्ग टुंडला कुंभ मेला स्पेशल ट्रेन दुर्ग ले टुंडला के बीच रायपुर उसलापुल पेंड्रा रोड होवत प्रयागराज तक चलाए जावत हे। ये ट्रेन 19 जनवरी के संझा 7 बज के 20 मिनट म दुर्ग ले रवाना होही अउ 20 जनवरी के 11 बज के 10 मिनट म प्रयागराज पहुंचही। अइसने हे, 21 अउ 22 जनवरी अउ 15, 16, 17 अउ 18 फरवरी के ये ट्रेन मैहर कटनी के रद्दा होवत दुर्ग पहुंचही। सूर्य के उत्तरायण के परब मकर संक्रांति आज छत्तीसगढ़ समेत देश भर म मनाए जावत हे। मकर संक्रांति के परब हेमंत ऋतु के सिराते अउ शिशिर ऋतु के आय के प्रतीक हरय। आज ले दिन बड़े हो जाथे। ये तिहार ला देश के आने-आने भाग म अलग-अलग नाम ले जाने जाथे। तमिलनाडु म एला पोंगल, गुजरात म उत्तरायण, असम म भोगाली बिहू अउ पश्चिम बंगाल म पौष संक्रांति के रूप म एला मनाए जाथे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह प्रदेशवासी मन ल मकर संक्रांति के बधाई अउ शुभकामना दीन हे। ओमन कहिन हे कि जम्मो के जीवन म सुख, शांति अउ समृद्धि के मिठास घुलत रहय। कोंडागांव जिला म आज 1 लाख रुपया के इनामी महिला माओवादी ह पुलिस के आगू आत्मसमर्पण करे हे। ये माओवादी बछर 2005 ले 2016 तक जन मिलिशिया सदस्य अउ 2016 ले 24 तक एलओएस पार्टी के सदस्य के रूप म सक्रिय रिहिस। ये माओवादी ऊपर कोंडागांव, बस्तर अउ नारायणपुर म होए माओवादी घटना म शामिल रहे के आरोप हे। राष्ट्रीय परीक्षा एजेंसी, एनटीए, ह काली होवइया यूजीसी नेट परीक्षा दिसंबर 2024 स्थगित कर दे हे। एजेंसी ह कहिन हे कि ओमन ला 15 जनवरी के पोंगल, मकर संक्रांति अउ आने-आने तिहार के सेती परीक्षा स्थगित करे बर आवेदन मिले हे। परीक्षा के नवा तारीख के घोषणा बाद म करे जाही। एनटीए ह बताइन हे कि 16 जनवरी के होवइया परीक्षा पहिली ले तय कार्यक्रम के मुताबिक ही राखे जाही। कोरिया जिला म बाघ के मौत अउ बलरामपुर म करंट लगा के हाथी ल मारे के मामला म छत्तीसगढ़ उच्च न्यायालय ह नाराजगी जताए हे। कोर्ट ह कहे कि वन्य जीव संरक्षण म लापरवाही करइया मन ऊपर कड़ा कार्रवाई करे जाए। वन विभाग के अतिरिक्त सचिव ऋचा शर्मा ह ये घटना ल लेके हाईकोर्ट म शपथ पत्र पेश करिन। मुख्य न्यायाधीश रमेश कुमार सिन्हा उंखर डिवीजन बेंच म ह ये मामला के सुनवाई करके जांच के निर्देश दीन हे। ये मामला के सुनवाई अवइया महीना म होही। खबर के मुताबिक, कोरिया जिला म पाछू 8 नवंबर के होए बाघ के मौत म कोर्ट ह खुदे संज्ञान लेवत चिंता जताए हे अउ राज्य सरकार ल निर्देश देके बाघ मन के मौत के कारण के निष्पक्ष जांच कराए बर कहिन हे। उहें, बलरामपुर जिला म हाथी के मौत म नाराजगी जतावत वन विभाग ल निर्देश जारी करे हे। अउ अब थोरकिन समाचार सार म। मकर संक्रांति के मौका म मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज रायपुर म छत्तीसगढ़ के रजत जयंती बछर 2025 के शासकीय कैलेंडर के विमोचन करिन। छत्तीसगढ़ स्टेट क्रिकेट संघ के पूर्व अध्यक्ष प्रभतेज सिंह भाटिया ला भारतीय क्रिकेट कंट्रोल बोर्ड, बीसीसीआई, के कोषाध्यक्ष बनाए गे हे। अउ कोरबा जिला म स्मॉल फाइनेंस माइक्रो कंपनी मन डहार ले जुड़े सात एजेंट ला पुलिस ह गिरफ्तार करे हे। पुलिस ह बताइन हे कि एजेंट मन के निवेशक मन डरा धमका के पैसा मांगत रिहिन। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह देश ला मौसम के हर स्थिति ले निपटे म सक्षम अउ क्लाइमेट स्मार्ट राष्ट्र बनाए बर मिशन मौसम के करिन शुभारंभ। बलरामपुर जिला म आज ले तीन दिवसीय तातापानी महोत्सव शुरू, मुख्यमंत्री ह करिन शुभारंभ। अउ उपराष्ट्रपति जगदीप धनखड़ ह काली गुरु घासीदास केंद्रीय विश्वविद्यालय के दीक्षांत समारोह म माई पहुना के रूप म होही शामिल। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।